हमर घर कोन आगे रात के 12 बजे। त आप मन ला गुड मॉर्निंग संगवारी हो, welcome to my YouTube channel। अउ कल रात कन अचानक हमर घर कोन आगे रात के 12 बजे, त आप मन ला मैं बताना चाहूँ कि कोन आइस तेला। मैं तो देखे भी नहीं रहेंव, सीनू के पापा आइस हे, आवत हे, अतना जानत रहेन, लेकिन ओकर साथ कोन आथे नहीं पता। वो दोस्त हरे, दोस्त हरे कहिके हमन ला बिल्होर दे रहिस हे, लेकिन ये नहीं बताए रहिस कि कोन हरे कहिके, त हमन वो देख के चकचका घलो गे रहेन कि कोन हरे अइसे कहिके। अउ जब देखेन तब पता चलिस, हाँ, कोन हरे अइसे हे, अइसे कहिके। हम अगर पहली सिर्फ सोचते बस रहन कि कोन हरे, कोन हरे, त हमन तर्क बस लगात रहन कि ये होही तो वो होही कहिके, लेकिन बाद में पता चलिस कि मतलब कोन हे कहिके। तो ये दे संगवारी हो, कल मैं बतात रहेंव कि कोन हरे कहिके, त ये दे हमर चाचा हरे, इही ल धर के लाए हवे। अउ ये मन बैठ के अभी सुबह के 8 बजे हवे, अउ अभी उठे हन, उठ के चाय पानी पी के ये दे बैठे हवे धूप सेकत। अब मैं ह गे हंव किचन में, अब किचन में सब बर बनाहूँ का मुठिया, त ये दे मैं मुठिया सान के रखे रहे हंव, त मुठिया ला बनात हंव उंकरे मन बर खाही कहिके। त भात ह रात कन थोड़ा ज़्यादा बन गे रहिस, आत रहिस तेकर से चक्कर में, अउ निशा भी नहीं खा रहिस, थोड़ा से पहली बना डरे हंव तेला, त ओकरो बांटा के भात ह बाच गे। अब यहू मन एक कन खाइस, तेकर से एकरो मन के बांटा बाच गे रहिस हे। मैं सोचेंव कि चल अब भात ला कहाँ करे जाए, अब्बड़ दिन हो गे रहिस खाए पिए घलो नहीं मुठिया, त सौंख घलो लागत रहिस हे, त मैं का करे हंव, सोचे हंव कि चल मुठिया बना दे। त ये दे मुठिया बनात रहेंव मैं ह, ये दे कढ़ाई में डाल दे हंव, ये कढ़ाई में डाल के दे उसनत हंव एला। ये दे मोर मुठिया बन के तैयार हे। अउ ये नहाही धोही तहन हमन मुठिया ला खाही ना। वही टाइम मोर बेटा के दे बेचारा के ओकर गुल्लक ह फूट गे, ओकर गुल्लक में पैसा निकलिस हे दे, त वो बेचारा रोवत घलो रहिस हे कि मोर गुल्लक ह टूट गे कहिके। अउ वो ह कि मोर कर के पैसा हे कहिके सब ला देखावत रहिस हे, अब्बड़ खुश रहिस हे। टूटिस तहन पैसा देखिस त ओकर पहली टूट गे कहिके रोवत रहिस हे, अउ पैसा मिलिस तहन अब्बड़ खुश होके, त ये दे महू ल देखाए बर आहे। वो मन कहत रहिस हे कि कतना कन पैसा हे, त चल गिनबो अइसे कहिके बोलत रहिस हे, त बेचारा के गुल्लक ह टूट गे हे ये दे। त दे मोर बेटा गुल्लक टूट गे हे, त मोला बैठार ले हवे, अउ बैठार के अपन पैसा ल गिनवावत हे, के पैसा होइस हे, के पैसा सकला हे कहिके। अउ गुल्लक टूटे से वो बहुत ज़्यादा दुखी रहिस हे, लेकिन पैसा जब ल देखिस हे, तब वो बहुत खुश हो गे एकदम कि हाँ, मोर कर बहुत सारा पैसा हे, मैं अमीर हो गेंव कहिके चिल्लात रहिस हे। अउ कहत रहिस हे, त एक ठन गिने ल छोड़ के वो ह मुठा मुठा धर के गिनत रहिस हे। अउ अइसने गिनत रहिस कि वो 1, 2, 3, 4, 5, 6 अइसे कहिके, ओकर से ज़्यादा गिनती त आए नहीं ओला। अब स्कूल स्कूल नहीं जाता, लेकिन अपन हिसाब से बेचारा ह गिनती लगात रहिस हे, के ठन 10, 20 अतना होय रहिस हे। ए दे, एती मोर चाचा ह मोर पापा के केसियो ला देख डरिस। अब केसियो ला देखिस तहन ओहू बजाए के शौक हे, त देखत बेचारा ह निकलवा डरिस हे दे, अउ बजाहूँ अइसे कहिके। त ये दे अभी बजात हवे, काय धुन हे महू नहीं जानव, लेकिन अपन बेचारा अपन मन से बजात केसियो ला, भले साउंड आत रहिस हे, अच्छा रहिस हे। अब ओकर बाद तहन दू ठन केसियो हे, एक ठन केसियो साउंड ला चेक करिस, अभी दूसरा केसियो ल धर ले हवे। अभी दूसरा केसियो ल ट्राई करके देखही कि एमे कइसे साउंड आथे कहिके। वो थोड़ा सस्ता वाले रहिस हे, ये थोड़ा केसियो महंगा वाले। तो ओहू ल सेट कर दिस ओदे। अब सेट करके ओदे ओहू ल देखत हे कि काय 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 हवे तेला पढ़त अपन। अउ पढ़े के बाद तहन वहू ला बजा के देखथे, बजा के देखही कि वो कइसे बाजत हे, नी बाजत हे अइसे कहिके। त ओला पहिली वाला केसियो पसंद आइस हे। एदे ओकर पापा ह सीनू के टेप ला मांग के टेप से गुल्लक ला जोड़ दे हे, एदे गुल्लक ला। त सीनू खुश हो गे हे, लेकिन वो पैसा ल डाले बर तैयार नहीं हे गुल्लक अंदर। वो कहत हे कि मैं नहीं डालंव, मैं इसने पकड़े रहूँगी, त इसने पकड़े हे गुल्लक ला। एदे दोपहर के समय हे, वो चाचा थोड़ा से आराम करत हे, आराम करके तहन एमन बाजार डहान निकल जाथे। अब बाजार डहान ला सीनू भी गे रिहिस हे, त ये अपन बर गुल्लक लेके लाहे, ते पारी उल्लू वाला गुल्लक ला पकड़ के आहे मस्त। अउ ओकर टूटा गुल्लक घलो साइड में माढ़े हे, अउ ओकर बढ़िया नया गुल्लक भी ये साइड में माढ़े हे। अच्छा दिखत हे गुल्लक ह, मस्त हे। लइका मन बर तो एकदम क्यूट से प्यारा से लगते ही हे, काबर के एकर शेप ह उल्लू के हे, त ओला अच्छा लगिस हे सीनू ला, अउ आज सट मोला देखाइस हे। तो संगवारी हो, एदे शाम के बेरा हो गे हे, अउ शाम के 7 बजे हे, मैं खाना पीना बनात रहे हंव। ये आज बनाए हन कुकरी साग, हमर चाचा आए हे कहिके, त एदे बनत हवे। ये दे मन ह बैठ के एकर का डिस्कशन करत हे। ये मोर बहिनी 26 जनवरी की तैयारी करत हे, अपन साड़ी वाड़ी ला आयरन वायरन करके रखत हवे। अब खाए के बेरा हो गे, ते दे चाचा खाए ल बैठे हवे। वो धीरे धीरे खाथे, सियान आदमी, त ओमे पहिली खा के उठ गे हंव। तो संगवारी हो, अब हो गे हे रात, रात के 10 बज गे हे अउ सूते के बेरा हो गे हे। त सब कोई ह सूते बर चल दे हवे, खटिया वटिया घलो बिछा डरे हंव मैं ह। तो संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर लू। मैं ऐसे ही हर रोज नया नया वीडियो बना के डालते रहूँ, लाते रहूँ। तब तक के टाटा, बाय बाय, गुड नाइट।